अमर सिंह राठौर अपना गौना करके आते हैं, जंगल बियाबान से गुजर रहे हैं और वहां पर नरसेबाज पठान मिलता है, जो भूख और प्यास से बड़ा व्याकुल था, बड़ा परेशान था। अमर सिंह राठौर से प्रार्थना करता है कि आप मेरी प्यास को बुझाओ, मेरे प्राण निकल रहे हैं। साथियों, बार बार प्रार्थना करने पर अमर सिंह राठौर जी नरसेबाज पठान को पानी पिला देते हैं, एक कटोरा दे देते हैं। तो साथियों, किस प्रकार से नरसेबाज पठान अमर सिंह राठौर का आभार प्रकट करते हैं, आइए उस टाइम पर नरसेबाज पठान क्या कहता है और अमर सिंह राठौर क्या कहता है, सुनते हैं इस बात के माध्यम से, जिसे लेकर के आ रहे हैं हरिंदर नागर जी और मास्टर मनोज कारणा जी। ए रे कभी टाइम पे कर्ज उतारूंगा, तेरे एक कटोरा पाणी का। मेरी बात भी सुन ले। हाँ। एक दूजे का साथ निभाणा फर्ज रहे हर प्राणी का, फर्ज रहे हर प्राणी का। ओ, कभी टाइम पे कर्ज उतारूं तेरे एक कटोरा पाणी का। एक दूजे का साथ निभाणा फर्ज रहे हर प्राणी का, फर्ज रहे हर प्राणी का। मेरे तो प्यास के कारण प्राण ही निकल रहे थे। ये तो हर प्राणी का एक दूसरे का साथ निभाने का फर्ज है, और आज मैंने वो फर्ज पूरा किया है। अपनी बात को कह दे जरा। ओ प्यास के मारे तड़प रहा था, व्याकुल थी मेरी काया। मुलाकात मेरे तै होगी, हर नै मेल मिलाया, हर नै मेल मिलाया। अरे मुझको पानी पिला दिया, मेरे सर एहसान चढ़ाया। भाई इसमें के एहसान मेरा, मन्नै अपना फर्ज निभाया, अपना फर्ज निभाया। ओ, मैं बिन पानी के मर जाता, हो जाता अंत कहानी का। और एक दूजे का साथ निभाणा फर्ज रहे हर प्राणी का, फर्ज रहे हर प्राणी का। तन्नै सारा पानी मेरे को पिला दिया, तेरा बहुत बहुत एहसान है इस बात के लिए। ये आदमी का फर्ज होता है कि कोई आदमी फंसा हुआ हो, उसको निकालना चाहिए और बांट कर खाना पीना चाहिए। कह दे अपनी बात को, क्या कहना चाहता है? ए सारा मुझको पिला दिया, थारे पास बचा जल थोड़ा। और बांट के खाना पीना चाहिए, नहीं दया का तोड़ा, नहीं दया का तोड़ा। ओ तुम पै रहमत रहे खुदा की, सारस बरगा जोड़ा। और दवा दुआ हरी कृपा से, कटे खोटा टैम निगोड़ा रे, खोटा टैम निगोड़ा। ओ हो, भले मनुष्य हल कर देते हैं गैरों की परेशानी का। एक दूजे का साथ निभाणा फर्ज रहे हर प्राणी का, फर्ज रहे हर प्राणी का। मैंने तुझको अपना यार मान लिया है मेरे दोस्त, किसी बात से घबराने की जरूरत नहीं है। मान गया मैं, एक पराए के प्राणों को तुमने इमदाद दी है। तेरा एहसान है इस बात के लिए। एहसान की कोई बात नहीं है, अपनी बात को कह दे मेरे यार, क्या कहना चाहता है? भाई, एक पराए के प्राणों की कर दी है इमदाद तने। कभी पराया मत कह देना फेर आज के बाद मने, फेर आज के बाद मने। ओ कभी जरूरत पड़ जाए तो कर लेना तू याद मने। भाई नरसेबाज पठान आज मिल गया यार फौलाद मने, मिल गया यार फौलाद मने। हो, हो, मेरी जान भी तेरे हाजिर है, पिया दूध पठानी का। एक दूजे का साथ निभाणा फर्ज रहे हर प्राणी का, फर्ज रहे हर प्राणी का। हे अमर सिंह राठौर, आज से तू मेरा पगड़ी पलटा यार बन गया है। मेरी बात को सुन ले। हाँ। ऊपर से भगवान, खुदा, ये सब एक चीज है। मैं इनको एक समान मानता हूँ और आज मैंने तेरी मदद की है। कभी जिंदगी में ऐसी बात पड़े तो याद कर लेना। ठीक है, सुनिए मेरी। ए अमर सिंह राठौड़, आज हम पगड़ी पलटा यार बने। और राम कहो रहमान कहो म्हारे, एक खुदा करतार बने, एक खुदा करतार बने। भाई दुख सुख नफा और टोटे में नैया के पतवार बने। मनोज कारणा हरिंदर नागर गुरु के खिदमतदार बने, गुरु के खिदमतदार बने। हो, हो, मेरे भावा हर राम बैतले मकसद जिनगाणी का। भाई एक दूजे का साथ निभाणा फर्ज रहे हर प्राणी का, फर्ज रहे हर प्राणी का। हो, हो, कभी टल पे कर्ज उतारूं तेरे एक कटोरा पानी का। भाई एक दूजे का साथ निभाणा।